नमस्कार आप सभी के हमारे YouTube चैनल में आप सबके स्वागत बाटे। आज हम एगो बहुत सुंदर आप सबके सोहर गीत सुनावतनी भाई बहन पे सुनी जा। आप सबके बहुत अच्छा लगी, लाइक और शेयर जरूर करब जा, कमेंट करके बताएब जा आप सबके गीत कैसन लागल ह। सावन मास के महीनावा रखिया के दिनवा न हो। सावन मास के महीनावा रखिया के दिनवा न हो। सखिया दुअरे पर बैठही भैया बहिनिया रहिया जो वही हो। सखिया दुअरे पर बैठही भैया बहिनिया रहिया जो वही हो। दुअरे पर बैठही भैया त धनी से अरज करे हो। दुअरे पर बैठही भैया त धनी से अरज करे हो। धनी आजू हउए रखिया के दिनवा बहिनिया मोरया वही हो। धनी आजू हउए रखिया के दिनवा बिरही बोलिया जनी बोला हो। आई गई बाबा के दुलारी त दुआरा ही बैठही हो। आई गईली बाबा के दुलारी त दुआरा ही बैठही हो। सखिया घर में से निकले भौजैया निहुरी पैया लागही हो। सखिया घर में से निकले भौजैया निहुरी पैया लागही बिरही बोलिया बोलही हो। घर में से निकले भौजैया बिरही बोलिया बोलही जहर बोलिया बोलही हो। ननदो तोहरे ही माई न बाप नैहरवा काहे आवहु हो। ननदो तोहरे न माई न बाप नैहरवा काहे आवहु हो। तनी बचन सुनी नदी सुसुकी बिलखी रोवही हो। अरे याद करें आपन माई बाप भौजी से अरज करे हो। अरे याद करें आपन माई बाप त भौजी से अरज करे हो। ऐसा न जानू काहो भौजी तो हरे लगे आवही हो। ऐसा न जानी काहो भौजी तो हरे लगे आवहु हो। भौजी आजू हउए रखिया के दिनवा रखिया बाने आवही हो। भौजी आजू हउए रखिया के दिनवा रखिया बाने आवहु हो। देखा नया में बाबा के भैया वाता भैया के सगरवा न हो। देखा नया में बाबा के मड़ैया त भैया के सगरवा न हो। भौजी देखन आवे तोहरो अदरवा घर ही चली जाई भी हो। भौजी देखन आवही तोहरो अदरवा घरे चली जावहु हो। सावन मास के महीनावा रखिया के दिनवा न हो। सखिया दुअरे पर बैठही भैया बहिनिया रहिया जो वही हो। सखिया दुअरे पर बैठही भैया बहिनिया रखिया जो वही हो।